ऐं मुंहिंजी सॼी टीम जी तरफ़ां तव्हां सभिनी खे ईद मुबार घुरिजे ऐं अलाह तव्हांखे ख़ुशि रखे ऐं सुठी ऐं बहितरु ईद गुज़ारियो बहितर ऐं सिहतमंद ज़िंदगी गुज़ारियो ऐं एहतियात ज़रूरु असां तव्हांखे ॿुधाईंदासीं असां सां गॾु महिमान डॉक्टर बि हिते आहे जेको तव्हांखे इहा ॼाण ॾींदो त अॼु ईद जे ॾींहुं छा खरणु घुरिजे छा खाइणु न घुरिजे कहिड़ा एहतियात करणु घुरिजनि ऐं कहिड़े नमूने सां सुहिणे नमूने सां ईद गुज़ारणु घुरिजे त असांजे ईद जे हवाले सां ॻाल्हाईंदासीं ऐं जेके मुख़्तलिफ़ बीमारियूं आहिनि जीअं शुगर आहे ब्लड प्रेशर आहे या कुझु जेके अलसर जी बीमारी आहे त उनखे कहिड़ा एहतियात करणु घुरिजे उन बारे में बि ॼाण ॾींदासीं इन सिलसिले में अॼु मूंसां गॾु जेको महिमान आहे उहो आहे नाले वारो प्रोफेसर डॉक्टर मोहम्मद इक़बाल आफ़रीदी जेके पाण प्रोफेसर आहिनि चेयरमैन आहिनि डीन आहिनि डॉक्टर साहिब खां पुछंदासीं त अॼु ईद कीअं गुज़ारिजे क़ुर्बानी जी ईद आहे जॾहिं क़ुर्बानी जी ॻाल्हि थी कजे त जेका क़ुर्बानी थींदी आहे उहा हमेशह रहंदी आहे यादि बि रहंदी आहे ऐं हमेशह हूंदी आहे उहा कॾहिं ख़तमु न थींदी आहे त हिन क़ुर्बानी जी ईद खे कीअं की गुज़ारिजे पंहिंजनि मिटनि माइटनि खे पंहिंजे दोस्तनि खे ग़रीब ऐं नादार माण्हुनि खे कीअं शामिलु कजे चवंदा आहिनि त ईद ॿारनि जी आहे त ॿारनि खे बि कीअं शामिलु कजे ऐं खाधनि पीतनि जो कीअं एहतियात कजे ईद खे कहिड़े सुहिणे नमूने सां गुज़ारणु घुरिजे ऐं डॉक्टर साहिबु जेको आहे उहो सेक्रेटरी जो माहिर डॉक्टर बि आहे त पुछंदासीं त कुझु माण्हू जेके हमेशह नाराज़ रहंदा आहिनि पर ईद जे ॾींहुं बि नाराज़ रहंदा आहिनि त उन्हनि जी इहा मैंटेलिटी छो हूंदी आहे त उहे नाराज़ रहनि ईद त ख़ुशियुनि जो ॾींहुं आहे ऐं मिल मिलण ऐं मिलाइण जो ॾींहुं आहे त छो न असां ख़ुशियूं मल्हायूं पंहिंजूं नाराज़गियूं कीना बुग्ज़ सभु दिलि मां कढी छॾियूं अलाह ताला जॾहिं असां लाइ एॾो सुठो ॾींहुं मुक़ररु कयो आहे क़ुर्बानी जो ॾींहुं आहे त क़ुर्बानी जी ॻाल्हि जॾहिं असां कयूं था त क़ुर्बानी मतिलबु त कंहिंजे लाइ कुझु करणु घुरिजे कंहिंजे लाइ का शइ ॾियणु घुरिजे त जॾहिं क़ुर्बानी जी ॻाल्हि आहे त पोइ कावड़ बुग इहे शयूं तमामु नंढड़ियूं आहिनि इन्हनि खे छॾणु घुरिजे असांजे महिमान असां सां गॾु आहे अचो त पंहिंजे महिमान सां का जो सिलसिलो शुरू कयो मुंहिंजे तरफ़ा तव्हांखे ईद मुबारक वॾी महिरबानी ऐं मुंहिंजे तरफ़ा सभिनि ॿारनि खे सभिनि नाज़रीनि खे ईद मुबारक हुजे ऐं इहो ईद असांजे लाइ ख़ुशी जो ऐं इसार जो जज़्बे जो हिकिड़ो हिकिड़ो पैगाम वठी वियो आहे त असांखे खपे

खुशगवार तरीके से गुजार वही डॉक्टर मोहम्मद इकबाल बार आफ्रिदी साहब तब आज असा डॉक्टर साहब ईद जी, गाल, जी, तो जी तो जो है ऐसी मजीद की धाल तो अल्लाह तला असल खुशी जी मुकुड़ क्या है पर जैसे कर्बानी की झेती लफ्ज़ कुर्बानी तो अच्छे तो उनको वो फ़लसफो है वही कुर्बानी कुरबानी यो तमाम वो फ़लसफो है इंसान भी कुर्बानी पर जैसे हज़रत इब्राहिम इस्लाम का अल्लाह तला पा कुर्बानी घुरी तो तीन प्यारी शुरबान कर तोर्बानी का फलसफो है इनम असखण घुर्ज

इन क़ुर्बानी में ख़ुशी में जेका ईद अलज़ाह असांखे इहो सबक़ु ॾिए थी त असांखे जेको अलाह ताल ॾींदो आहे या असां क़ुर्बानी कंदा आहियूं केतिरो हुनमें हिकिड़ो हिसो ग़रीबनि जे लाइ हिकिड़ो हिसो दोस्तनि लाइ हिकिड़ो हिसो पंहिंजे लाइ त माना अहिड़े नमूने सां असांखे खपे त असांजी जेका तर्ज़ ज़िंदगी आहे या असां जेका असां ॾिसंदा आहियूं त असां कमाईंदा आहियूं कमाईंदा आहियूं ऐं हिकिड़े बैंकनि में उन में जाइदाद ख़ुशी त इहा आहे त सभिनि गॾिजी गॾिजी ख़ुशी हिकु ॿिए सां वाबस्तु आहे त असांखे खपे त असांजे घर वारनि खां अलावा दो दोस्तनि अज़ीज़नि खे पड़ोसियुनि खे हाणे इन में इहो त तमामु घणो असांखे मौक़ो ॾियो त त इहे हिक ॿिए खां जेका नाराज़गियूं हुजनि उहे ख़तमु थी हुजनि जेके लालच आहिनि बोग्ज़ आहिनि असांखे ख़तमु जार करणु जार घुरिजनि जार ऐं इन सां गॾु गॾु सफ़ाई जो जेको अधीमान आहे पाकी अधीमान आहे असांखे खपे त माना जेॾी महिल असां जानवरनि खे वठी अचूं त सफ़ाई जो तमामु ख़्यालु करियूं ऐं गोश्त खे विराइण में ऐं हैंडल करण में असांखे खपे त सफ़ाई जो तमामु ख़्यालु करियूं हिक ॿिए जो ख़्यालु करियूं इन सां गॾु जेॾीमहिल मानी खाइण ऐं गोस्त जेके हिसनि में त उहो एतिरी तरतीब सां कजे हिकु ॿिए सां प्यार सां हिक ॿिए जे अॻियां रखणु घुरिजे ऐं जीअं हिकिड़ो महिमान हूंदो आहे उनजे लाइ असां पंहिंजे ईशार ऐं जज़्बे सां कोशिशि कंदा आहियूं त ख़ुशि थिए अहिड़े नमूने सां असांखे खपे त मुहतात अंदाज़ सां खाऊं त रुॻो थोरो अॻिते त अचूं ॾिसो अलाह ताली पंहिंजे नबी हज़रत इब्राहिम अल खां पंहिंजे पुट जी क़ुर्बानी त मुंहिंजे राह में हुनखे कुर्बान कयो पर अॼुकल्ह असां जेके आहियूं जेको क़ुर्बानी जो जानवर बि क़ुर्बान कयो उहो बि सही तरीक़े सां ग़रीबनि खे नादारनि खे या जिन जो हक़ आहे उन्हनि खे नथा पहुचायूं इन तव्हां कीअं था ॾिसो

ऐं इन सां गॾु एतिरो रखूं पंहिंजे हैसियत जे हिसाब सां सफ़ाई सां प्यार सां उहो उनजो करे जेॾी महिल हीअ क़ुर्बानी करण खां पोइ जेको कचिरो ॿिया ठहिया जेके वॾा वॾा उछलींदा आहियूं उनमें उन करे बीमारियूं पैदा थियनि थियूं तंहिं करे असांखे खपे त हीअ जेका ईद आहे ईद उल्ही हीअ असांखे तमामु घणो तर्ज़ ज़िंदगी सफ़ाई जो ईसार जो क़ुर्बानी जो हिकिड़ो बहितरीनु मौक़ो ॾिए थो त असां कहिड़े नमूने सां पंहिंजो हिस कीअं हिसा विराए बि ऐं कीअं कहिड़े तरीक़े सां जेको आहे है हैंडलिंग खपे ऐं इविन जानवरनि सां बि जेको उहो अहिड़े इहतियात सां उन्हनि खे ज़बाब सां सुठो सुठो ईद मां इहो सेखारियो थो वञे त सभिनि सां प्यारु सुठे नमूने सां पेश अचो क़ुर्बानी जेका आहे उनखे क़ुर्बानी करे पेश कयो बिल्कुलु सही बिल्कुलु तव्हां क़ुर्बानी ते फैशन ग़ालिबु न हुजे त जेको जेको रया कारी न में क्लिअर कट असांजो माइंड हुजे त हीअ अलाह जी रज़ा ऐं अलाह जी रज़ा कंहिं कंहिं शइ सां वाबस्ती आहे हीअं न त रुगो अलह जी रज़ा ते ॾिसियो ऐं हुकूक लिबास खे वायलेट उन खे ॾिसणु घुरिजे त हू जेको अड़ोस पड़ोस वारा आहिनि जेके ग़रीब आहिनि जेके दोस्त आहिनि उन्हनि जो सभिनी जो हिसो आहे ऐं तव्हां ॾिसो था त असां क़ुर्बानी जानवर प्यार सां ऐं पैसनि सां वठी ईंदा आहियूं उनमें बि टे हिसा जेको आहे करे तक़सीम कंदा आहियूं त असांखे खपे त जेको अलाह ताल असांखे ॾिनो आहे आम ज़िंदगी में ईद खां हटे बि असांखे खपे त असांजे अ अज़ीज़नि ते ऐं दोस्तनि ते ग़रीबनि ते ज़रूरु नज़र रखियो ना दादी सुटी धाल कह कुछ अल्लाह तला असोमें अगे गरीब दोस्त या मिट्ट माइटन या नादार उन हिस्सों है असेंगे ऐसी उनको रोक्यूं तो यहाँ सुी ना है सही गाल के, जिके था था जो असो जानवर भी वीटा ढोार माऊँ वो खर्च तीन पर उन्होंने उनन गरीबों उन दोस्तों उन मिट्ट माइटों का हिस्सा है जो उनके रखो ना अच्छा डाक्टर सर थोड़ो अग्नि हल्ला वो बीमारी में बीदस सफाई से बीदस पर कुछ मानून जो कुर्बानी कहो घो फ्रिज में रखी

जेको स्टोरेज करे उन में उहा जेका किज़ायत उहा जेका उनमें जेका फ़ाइदो ताक़त आहे उहा न थींदो आहे जेको फ्रेश में हूंदो आहे असांखे खपे त असां इन्हनि खे ॻाल्हियुनि खे ज़हन में रखियूं ऐं इहो इंग्लैंड में हिकिड़ो रिसर्च थियो त बाबा हीअ जेका कंटामिनेशन कीअं थींदी आहे इवन उते जेका आहे न गर्मी जो मौसमु कोन्हे ऐं ॿी बि बिजली ॿेड़ी न वेंदी आहे जीअं तॾहिं बि उन में जेके कुकड़ ॿिया ठाहिया रखंदा उनमें फोर्टी थ्री परसेंट टेतालीह फ़ीददि कंटैमिनेशन हुई त असांखे खपे त गोश खे हैंडल कंदे या उनखे स्टोर करण सां गॾु इहो ज़हन में रखियूं त बाबा इनखे कोशिशि कजे त रुगो पंहिंजे घर ते, ते नज़र न हुजे बल्कि ॿियो उन ते बि नज़र हुजे त ॿियनि ग़रीबनि खे ऐं दोस्तनि खे उनमें हिसो विराए उन में ख़ुशी हुजे ऐं ॿियो अला ताली उन में वधीक ॾे थो इहो त असांजो यकीन आहे त असां अलाह जी राह में जेका ख़र्च कंदा आहियूं इहो घाटे जो सौदो न आहे ॿियो अच्छा पंहिंजे जेके पाड़े वारा ग़रीब दोस्त आहिनि मिट माइट आहिनि नादार माण्हू आहिनि उनखे कीअं शामिलु कयूं हा उन में ज़रूरी ॻाल्हि आहे तव्हां इहो ॾिसूं त बाबा को रुगो ख़ाली फ्रेश गोश्त तक़सीम कयूं उनमें जेको जेको शइ पंहिंजे लाइ पसंदि करियूं ॿियनि जे लाइ बि पसंदि करियूं न त आख़िरि में जेके बेकार हुजे खाधे हुजे बचियलु हुजे उहो बि ठीकु आहे पर उन में तव्हांखे जेका इहो ज़हन में जेको शइ इंसानु पंहिंजे पाण लाइ पसंदि कयो आहे ईअं मुस्लमान भाउर या ॿियनि जे लाइ बि उहो साॻी पसंदि करणु घुरिजे ऐं इनखां अलावा हिकिड़ी ॿी ॻाल्हि ज़हन में रखणु घुरिजे त अहिड़ा बि माण्हू आहिनि जंहिंखे इहो वसायल कोन्हनि त हू गोसु कीअं पचाइजे ॿिया टिया त इहो ॿई असांखे खपे त हिकिड़ो त गोश्तखियियूं करण सां गॾु गॾु इहो हिन जो बि इतमाम करियूं जेके घर अड़ोस पड़ोस में जेके ग़रीब आहिनि उन्हनि जे लाइ बाक़ाइदा जेको रधे ऐं त हुनखे तयारु मिले छो लवाज़मात न हूंदा आहिनि पचाए करे ॾियो वॾी ॻाल्हि ऐं उन में बि ख़ुशी हुअणु घुरिजे त हू जेको आहे उन्हनि अहिड़े माण्हू खे असां दावतनि में शामिलु करियूं जो दोस्तनि सां गॾु गॾु जेके ग़रीबनि जो बि कुझु मुंहिंजो मतिलबु आहे त जीअं हाणे असां टी माण्हू जो बि इंतिज़ाम कयो आहे त ॾह ग़रीब हुजनि ॾह दोस्त हुजनि ॾह पाण वारा आहिनि पर इहो हिकिड़ो अलाह जो निज़ाम इहो ई आहे ॾिस न त उन्हनि ग़रीबनि जो बि हक़ आहे त उहे बि असां सां शामिलु हुजनि असांजे जेको बि अलाह ताला असांखे ॾिनो उनमें उन्हनि जो बि रॉइट आहे हक़ आहे त उहो उन्हनि खे असां ॾियूं इहा ई क़ुर्बानी ऐं उनमें हिकिड़ो हु� ॿियो बि फ़ाइदो थींदो आहे त असां उन्हनि ग़रीबनि खे सेखारे सघूं था त कीअं जेको आहे

جو جو गो हा जंहिंखे लहमियाद चवंदा आहिनि हा उहो प्रोटीन जेके आहिनि जेके ग़रीब मुल्क़ आहिनि जंहिंमें अफ्रीका ऐं जेके ॿिया तरक़ी बज़ीर मुल्क़ आहिनि इन्हनि में ग़ज़ाए जी कमी जो मेन वजह हिकु हीअ जेका आहे प्रोटीन जी कमी आहे ऐं गोश्त त बहितरीनु ज़रियो आहे प्रोटीन जो त तंहिं करे असांखे खपे त जेके हर साल साल भर खाईंदा आहिनि उन्हनि खे ॿ फ़ाइदा थींदा त उहो जेके ग़रीब आहिनि प्रोटीन मिलंदो ऐं असां बि अकॉर्डिंग टू द अवेलेबिलिटी न खाईंदासीं बॉडी ते मां हिकिड़ो मिसाल ॾियणु चाहियां थो जेके असांजा अमीर दोस्त आहिनि या हिन पासे जेके पॉश एरिया में रहंदा आहिनि वो खाई खाई सुबह जो शाम जो एक्सरसाइज कैलोरीज के जया कहन हाँ सजी दुनिया में, जेके है, वो में जी कैलरी इनटेक घट थिए कैलरीज गरीबन में जरूरत है जी पानी है ना ढलवान तो में उड़ा वानेसा उन माँ को फ़ायदा भी नुकसान का साथ इक्वल डिस्ट्रीब्यूशन ढो जबरदस्त कुरबानी की वही ऐसे बड़ी कुर्बानी है जो मूँ गिजाई घट बारे बीमारियों थन थी कुर्बानी में ईद में अभी बीमारियों का बचाएँ यो बड़ी या अच्छा डॉक्टर साहब अचा काफ़ी गाल पर वक्त

जो ई हूँ तो कफी ालंदाज़ कर इग्नोर करके मूल ब्लड प्रेर जो मरीज आ शुगर जो मरीज आया मुख्तफ बी बी बीमारियों जहनी जी तुम जहनी बीमारियों माहिर जहनी मरीज अलसर जो बीमा मरीज आ उसे दवा तो भी न खा खुशियों में शामिल या ओवर ईटिंग भी कहता भी उन चवान इनमें सभी का पैं ग मानी स्टार्ट पक पचाए जाने तमाम एहतियात कर मुनासिब तरीके से त हू प्रोटीन वधीक हीट सां ख़राबु थिए थो गरमाए सां ऐं अंडर बि हीट सां पर, पचे कोन थो त उहो हज़म नथो थिए त असांखे खपे त मानी पचाईंदे तमामु सफ़ाई जो ख़्यालु करियूं ऐं उन खां अलावा बर्तन साफ़ु सुथिरा धुधल हुजनि ऐं उन में एतिरे नमूने सां हुजे त गॾिजी ऐं इंजॉय करे खाइजे ऐं उन सां गॾु आराम आराम सां चॿाई चॿाई ईअं न त बाबा बहितर थी खाइजे छो त ईद जे मौके ते माण्हू हिकिड़ो त कमु लाइ न वेंदा आहिनि हिकिड़ी कैलरीज़ होॾा न वेंदी <laughs> आहे ऐं ॿी जेका वधीक इंटेक हूंदी आहे उन करे वरी सही तरीक़े सां पचाइजे ऐं साफ़ु सुथरे ऐं आरामु आराम, आराम सां चॿाई चॿाए खाए जीअं हज़म थिए ऐं कैलरीज़ ओतिरी खाधजे जेको हज़म थी सघे ऐं उहो

कंहिं हालति में बि पंहिंजो रोटीन अहिड़ो रखियूं त थोरी घणी हरकत हुजे हरकत में बरक़त आहे ऐं जिथे बि वञूं उन्हनि जी जेका ख़ुलूस आहे उनखे ठुकराइजे न उनखे पर एतिरो खाइजे जेको हज़म थी सघियो आहे ऐं ज़हन में हुजे त मूंखे टिनि दोस्तनि माना वेहिणो आहे त उन हिसाब सां मां थोरो थोरो खाए ऐं उनखे बि हू बि ख़ुशि रहनि ऐं साम्हूं इंजॉय कयूं वैरायटी बि मिले ऐं बडन बि न ठहे असां ते त इहा ॻाल्हि ज़रूरी आहे ओवरईटिंग में इहो थींदो आहे त हिकिड़ो वेट वधंदो आहे ॿियो ब्लड प्रेशर वधंदो आहे हुन सां दस्त थींदा आहिनि उल्टियूं थींदियूं आहिनि हा इहो सभु शइ निंड सही न ईंदी आहे ॿिए थी वेंदी आहे न ख़ासि त कंहिंखे पेट जी तकलीफ़ थी वियो त ख़ुशी छा आहे ईद माना ख़ुशी ख़ुशी छा आहे इंजॉय कयो अस्पताल हले वेंदो न त एतिरो खाइजे जे असांजी सिहत बि बरक़रारु हुजे ऐं असां पंहिंजे ख़ुशी खे बि इंजॉय करे सघूं अच्छा डा साहिबु इहो ॻाल्हि अञा इन ते ई थोरो हले त इग्नोरेंस में जेके असांजा शुगर जा मरीज़ आहिनि उहे उन ॾींहुं दवा छॾे ॾींदा आहिनि त दवा छॾण सां नुक़सानु थींदो हा दवा छॾण जेॾी असांजो जेको आहे लेवल हूंदो आहे हर शइ ब्लड प्रेशर शुगर ऐं सॼी नमकियात पाणी इहो हिकिड़ो बैलेंस आहे इन में को बि बैलेंस आउट थी वेंदो आहे त सिस्टम ख़राब थी वेंदो आहे ऐं इन सां जेको ऐं पोइ वरी इन में गोश्त में थोरी चर्बी हूंदी आहे चर्बी में तमामु कैलरीज़ बि वधीक आहिनि ऐं उन सां ऐं वणी लूणु मथां विझी चवंदा त उन सां असांखे खपे त इन्हनि शयुनि जो एहतियात करियूं त घर में कहिड़ा परे परहेज़ वारा मरीज़ आहिनि या महिमान कहिड़ा आहिनि त उन में अहिड़े नमूने सां त लूणु घटि हुजे त एडिशन करणु चाहे त करे सघे न त हरू भरू वधीक न हुजे ज़ाइके जे हिसाब सां न हलणु घुरिजे बल्कि असांखे इहो साइंसी हिसाब सां हलणु घुरिजे ज़ाइको बि ठीकु आहे पर जिथे असांखे उहो नुक़सानु थी सघे थो उन हिसाब सां असांखे एहतियात करणु घुरिजे त हुन लूणु ऐं जेके लिपिड्स आहिनि जंहिंखे

तंहिं करे ऐं बोरी ब्लड प्रेशर बरसाति ख़ुदि वध सां एंड जेके टिशू असांजा आहिनि जेके किडनी आहिनि इहे वलण ते न उनमें ख़राबु थी सघंदो थी सघंदो आहे माना अॼु ठीकु आहे ख़ुशियो पंहिंजी जॻह ते पर जेको डॉक्टर जी जे हिदायत में दवा ज़रूरु खाइणी आहे जीअं हुन जेका बि जीअं बि चयो आहे हुन सां अच्छा कुझु माण्हू वरी छा कंदा आहिनि डॉक्टर साहिबु हिकिड़ो आम माण्हुनि में इहो मां ॾिठो आहे त अॼु असां वधीक खाई छॾियो डॉक्टर साहिबु चयो आहे त बाबा तव्हां हिकिड़ी टिकी शुगर जी खाइजो अॼु मां ॿ खाई सघंदुसि वधीक मिठो खाधो आहे न असांखे चऊं था त पंहिंजो रुटीन अहिड़ो रखो जे वधीक खाधो आहे त हुनखे दवाउनि सां घटि न कयो सां ठीकु करे सफ़ा मजबूरी आहे जे नथा हली सघो या ॿार नथा एक्सरसाइज़ करे सघो या पंहिंजे खाधे ते कंट्रोल नथा पाए सघो पोइ जे ब्लड तव्हांखे ब्लड प्रेशर ऐं हू वधियलु आहे पोइ शुगर वध पोइ थोरो वधाए सघिजे पर वधाइणु न घुरिजे तरीक़ो इहो आहे त वधाइण घटि खाइजे ऐं जे खाए त पोइ एक्सरसाइज़ करे उन सां कंट्रोल करे उन सां कंट्रोल कजे अच्छा डॉक्टर साहिबु खाधनि जी ॻाल्हि बि तव्हां कई त खाधो जेको आहे उहो साफ़ु सुथिरो ज़रूरु हुजे सही पचायल हुजे वधीक सड़ियल न हुजे वधीक कचो न हुजे उन सां बीमारियूं थी सघंदियूं मुख़्तलिफ़ बीमारियूं पेट जूं थी सघंदियूं पर जेके माण्हू अलसर जा माण्हू आहिनि उन्हनि खे चवंदा आहिनि जॾहिं गोश्त खाईंदा आहिनि त हज़म न थींदो आहे उनजी अलसर वधी वेंदी आहे उनखे तव्हां अॼुकल ॾींहुं छा ख़ुशी बरक़र आहे हा उनखे असां चऊं था त हिकिड़ो त एहतियात सां खाए ऐं तंहिंखां पोइ पाणी ऐं खीर ओहिड़ो शइ जेके उहो अलसर खे ठीकु ठीकु कंदा आहिनि जीअं खीर थियो या दही थी वई या लस्सी थी वई लस्सी थी वई में प्रोबायोटिक हूंदा आहिनि प्रोबायोटिक हिकिड़ो आहे एंटी अहिड़ी शइ आहे जेको असांजी जिस्म खे उहे तमामु सुठियूं जेके उहे आहिनि असांजा हाज़मे जो सिस्टम खे सुठो हा उहे जेके जीत आहिनि जेके फ़ाइदे वारा आहिनि अच्छा उनखे ठीकु करण लाइ उन में हूंदो आहे तंहिं करे त बैलेंस हिकिड़ो त न रुगो गो गोस गोस न खाइनि उन सां गॾिजी थोरी जेको चार पंज शयूं थियूं जंहिंमें प्रोटीन कार्बोहाइड्रेट ऐं तंहिंखां सवाइ लिपिड ऐं जेके आहे वेठा महिने जो इंतज़ाम हुजे इन सां गॾु गॾु त उनमें इन जो इस्तेमालु आहे मतिलबु रुगो हिकिड़ी शइ प्रोटीन जेके खाईंदा त उहो बैलेंस डाइट न आहे बैलेंस डाइट मुतवाज़ा न मिलंदी त इहो सिहत जी लाइ ठीकु आहे मतिलबु इहे त अलसर जे मरीज़नि खे पंहिंजे जेके बि आहिनि दवाऊं बि पंहिंजी जॻहि ते वठणु घुरिजे पर हुन सां गॾु गॾु खीरु लस्सी दही जो बि इस्तेमालु कंदा उनजो हज़मो बहितरु छो त गोश्त हज़म थियण में देरि बि लॻंदी आहे उहो अलसर जे मरीज़नि खे अञा वधीक वधाईंदो आहे जी त इन करे अच्छा ॾाढा साहिबु थोरो अॻिते हलूं था त हिकिड़ा माण्हू जेके आहिनि तव्हां बि ॾिठा हूंदा माशा हमेशह नाराज़ रहंदा आहिनि ख़ुशि न रहंदा आहिनि जेकॾहिं गुसो आहे त ईद ॾींहं बि न छॾींदा आहिनि कावड़ न छॾींदा आहिनि कीनू बुग्स बि रखंदा आहिनि इहा असांजे ज़हन जी कहिड़ी जेका कंडीशन आहे कहिड़ी बीमारी आहे जे ईद ॾींहुं बि पंहिंजे मिटनि माइटनि सां मिलणा आहिनि इहा छा आहे इहा बि का बीमारी आहे इहो त मतिलबु आहे त की नफ़्स जूं जेके बीमारियूं आहिनि जीअं ग्रीडोसिस जंहिंखे चइबो आहे या जेलसीमिया जेलस आहे त इहो सभु शयूं असांखे खपनि त घटि में नॉर्मल ज़िंदगी में लाइ ठीकु न आहिनि इहो रोॻु आहे तकलीफ़ जो बाहिसु आहे छो त इंसानु जेको आहे जेॾी महिल नाराज़गी बार बार रहे एंगर एग्रेशन सां छा थिए हाज़मो बि ख़राब थिए थो वार बि किरनि था चहिरे जो रौनक ख़राब थी वेंदो आहे त आम ॾींहंनि में बि न खणणु घुरिजे पर ईद जे ॾींहुं त ख़ासि तौर ते इहो मौक़ो आहे त असां जंहिं सां ख़ुलूस सां मिलूं उन गिला शिक आहिनि इग्नोर करे छॾियूं त असांखे खपे त हज़ूर सलाह वसलम वांगुरु त नमूने फॉलो त करे सघूं था त माण्हू उन ते कचिरो विछंदा हुआ उछलींदा हुआ तॾहिं बि उन्हनि जी आयादत लाइ उहो ईंदो हुओ त असांखे खपे त कंहिंजे लाइ जा असां यानी उन जे लाइ इग्नोर कयूं या उन खां माफ़ी घुरूं त उनमें घटिताए घटि घाटे जो सौदो न आहे असांखे खपे त उहो असांजे सिहत ते ज़हनी ऐं जिस्मानी ॿिनि सिहत ते सुठो असरु पए थो त तव्हांजे देमा कंहिं सां नाराज़गी न हुजे या दरगुज़र खां कमु वठो या जेको आहे कंहिंजी जेके कंहिं सां जेलस न हुजो कंहिंसां डॉक्टर इकबाल मां इन ॻाल्हि खे ज़रूरु ॿुधाईंदुसि जेको असांजे ज़हन में कावड़ आहे गुसो आहे बुग्स आहे कीनो आहे जेलेसी आहे उहा असांजी सिहत केतिरो ख़तरनाक आहे असांजे जिस्म जे लाइ इन इनखे मां अॻिते वधाईंदुसि केतिरो ख़तरनाक आहे भले तव्हां चयो न जेकॾहिं तव्हां इहे शयूं ज़हन में रखो था त तव्हां हमेशह बीमार था रहो माना रुगो ज़हनी न पर जिस्मानी बीमारियूं बि इनजे करे थी सघनि थियूं इन शइ खे अॻिते थोरो वधाईंदासीं त अॼोको ख़ुशी आहे ॾींहं आहे इन ख़ुशियुनि खे अञा बहितरु करे सघे पर वक़्तु हिकिड़े नंढे वक़्तु नंढो वक़्त

त असांखे ज़हनी त आहे इहा ज़हनी त हिकिड़ी सोच इहा आहे पर असांजे जिस्म बि कहिड़ियूं बीमारियूं थी सघंदियूं जिन जे लाइ वरी असांखे कंहिं डॉक्टर वटि वञी दवा वठिणी थी पए कहिड़ियूं बीमारी थी सघनि असांजी दिलि आहे दिमाग़ु आहे जिगर आहे अलच मैदो आहे इन्हनि सभिनी ते असांजे दिमाग़ जो असरु त आहे हा पहिरीं ॻाल्हि त इहा त सिहत आहे छा सिहत जो मतिलबु आहे त जिस्मानी नफ़्सियाती ऐं समाजी आसूदगी ख़ुशहाली इहा आहे असां वटि इहा जे न कंदासीं इहो क्राइटेरिया जेको ॾिसूं था असांजा कई असां मां बीमार आहिनि सिहतमंद घटि मां सिहतमंद न आहिनि सुठी सिहत लाइ ज़रूरी आहे त जिस्मानी तौर ते फिट हुजूं समाजी तौर ते फिट हुजूं नफ़्सियाती तौर ते फिट हुजूं मुल्क में असां इन्हनि टिन शयुनि में फिट आहियूं इन में जे ॾिसूं था असां हीअ क्राइटेरिया तमामु टाइट आहे इन हिसाब सां असां मां घणा माण्हू आसूदा ख़ुशहाल ऐं सिहतमंद इन करे इन ते चइबो रुगो प्रिवेंशन बीमारी ज़रूरी बल्कि उन्हें के ऑप्टिमल हेल्थ प्रमोशन ऑफ हेल्थ खे यानी उन्हें हेल्थ की ऊंची सतह ते पोच जरूरी है वो बीमारी न रहने काफ़ी ना है हीअ हिन जो मिसाल ईअं आहे त असां हिकिड़ो जे मैच फुटबॉल जो रहूं पिया रुगो गोल रोकंदासीं त मैच त कोन खटंदासीं पर गोल करिणो बि हा करिणो आहे त उन खां रुगो बीमारी रोकिणी हिकिड़ी ॻाल्हि आहे डॉक्टर साहिबु इकबाल साहिब हिकिड़ी ॾाढी ज़बरदस्तु आहे असां जॾहिं बीमार थींदा आहियूं त इलाजु कराईंदा आहियूं पर जेके असांजी जीअं त ज़हनी आसूदगी या जेको मशाती आसूदगी उन ॾे त असां कोई इलाज ई नथा करायूं इहा ई ॻाल्हि आहे त जेॾीमहिल कैनेडा में रिसर्च थी त जेके माण्हू बीमार न आहिनि उन्हनि खां जेॾीमहिल सर्वे कयो त उन्हनि में रुगो टोरंटो में टेवीह परसेंट माण्हू चयो सौ टेवी त लाइफ खे इंजॉय पिया करियूं ॿियनि चयो असां इंजॉय कोन्ह पिया करियूं तंहिंजी माना अॼुकल्ह रुगो इन ते ज़ोर न आहे त रुगो बीमारियुनि खे रोकिजे बल्कि ख़ुशहाली ऐं इंजॉय आसूदगी जेका समाजी जिस्मानी नफ़्सियाती उन लेवल ते पहुचण जे लाइ असांखे खपे त ॿियो बि जदबोजहद तौर ते सोच पंहिंजी किरदारु ऐं पंहिंजे जज़्बात खे कंट्रोल करियूं ऐं तंहिंखां सवाइ हिकिड़ी त सुठी तर्ज़ ज़िंदगी गुज़ारियूं वक़्तु सुम्हणु वक़्तु उथणु वर्ज़िश करणु इबादत करणु कमु करणु ऐं कम खे इबादत सम्झणु ऐं इजिमिमाही ते छा करियूं इज्तिमाही ते हिक ॿिए सां राबिता हिक ॿिए सां तालुकात खे ठीकु करियूं मसलनि सासु बहु जो जेको आहे उहो तालुक़ु ठीकु करे सीनियर जूनियर जो तालुक आहे ठीकु हुजे ॿारनि जो माउ पीउ जो तालुक आहे ठीकु हुजे यारनि दोस्तनि जो

ख़राबु न लॻे सुठो ऐं कंहिंखे रिश्तो कंहिं बि इनकार करिणो आहे त प्यार सां करिणो आहे ऐं कंहिंखां घुरिणो बि आहे त अहिड़े नमूने सां तव्हां इज़त एतिराम इज़त एतिराम त हू हुकूक लिबाज़ में पियो अचे ऐं इन लिहाज़ असांखे खपे त असां पंहिंजी सिहत खे ठीकु करण जे लाइ हिकिड़ो सुठी तरह ज़िंदगीअ सां गॾु पंहिंजा तालुकात हिक ॿिए सां ठीकु करियूं ऐं पंहिंजे जज़्बात पंहिंजे हरकात ऐं पंहिंजे सोच खे ठीकु करियूं त बाबा सभिनि जी ख़ुशी इन में आहे इज्तिमाही ख़ुशी में आहे

उन्हनि खे बुलिंग न करियूं उनखे धारे में वठी अचणो ऐं उनसां प्यार सां पेश अचूं उन्हनि सां राबिता रखूं उनखे धारे में वठी अचण त हू कम लॻनि मसरूफ़ु रहनि कमाइनि त उहा ख़ुशी थींदी थी। ऐं ॿियो जेको आहे न पाण में जेको नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं आहिनि उन्हनि खे असांखे खपे इहो त इहो सोचूं त भाभी दुनिया आहे जनत न आहे हज़रत अली जो कॉल आहे त मां अलाह जी दानियत खे कीअं सुञातो जेॾीमहिल मां पंहिंजे इरादनि खे टुटंदे टुटंदे त असांखे खपे त असांजो सौ फ़ीसत अला जी ज़ाति आहे नबियुनि जी ज़ुबान में लुकनत हुई ऐं जिस्म में कीड़ा हुआ ऐं हज़रत बिलाल जी ज़बान में लुकनत हुई त असांखे खपे त सौ फ़ीसदु ठहण जी कोशिशि न करियूं असांखे खपे त ख़ुशि थियूं त अल्ला ताला मूंखे या तव्हांखे अखि न ॾियां त छा करियूं अकल न ॾियां या कद न ॾियार या वार न ॾियां त तंहिं करे जेके नेमतूं असां वटि आहिनि उन्हनि ते ख़ुशि रहूं ऐं कोशिशि कयूं जेके असांखे दिन ला, मैं कुछ हिस्सों दोस्तन में कुछ अजीजन में गरीबन में उन्हें रख खुशी है उने, उने खुशी के इंजॉय करूँ जो दी मदद करूँ तो जमीन मुतमिन जो बीमार दुनिया जैमें हों तला मूल ऐं जेको तव्हां ॿुधायो उहो हिन ख़ुशीअ मां फ़ाइदो नथा वठनि असां कीअं फ़ाइदो वठूं अॼु जी ख़ुशी मां कीअं फ़ाइदो वठूं त जीअं असां बीमार न जेके माण्हू बीमार हूंदा उहो ई ख़ुशी मां फ़ाइदो न वठंदो जेको अॼु अस्पताल में एडमिट हूंदो दाख़िल हूंदो उहो त फ़ाइदो न वठी सघंदो पर असां ॿार रही बि बीमार आहियूं त इन बीमारी खे तव्हां कंहिंजो वठणु घुरिजे न असां सभिनि खे फ़ाइदो वठूं त हीअ ख़ुशी जो मौक़ो आहे हिक ॿिए खां न सभिनि खां पहिरीं त जिस्मानी तौर ते पंहिंजा सफ़ाई ॿिया टिया ख़्यालु रखूं साफ़ु कपिड़ा ज़हन में इहो हुजे त हीअ सफ़ाई अधीमान आहे ऐं उन सां गॾु जेको आहे पोइ इर्द गिर्द जी जेका असां इहो न त पंहिंजो कचिरो ख़ुशी मां फ़ाइदो इहो जो मौक़ो ॾिए थो त हिकिड़ी पंहिंजी ख़ुशी

पंहिंजे क़रीब वठी अचे इहा सुठी ॻाल्हि आहे त इहा ई इनमें ख़ुशी आहे अच्छा डा सफ़ाई जी जॾहिं तव्हां ॻाल्हि कई त अॼु जॾहिं क़ुर्बानी थींदी थी त असां जेको जानवरनि जो जेको जानवर किचिरो आहे ओझरियूं आहिनि अंडा उहे रोडनि ते उछले छॾींदा उनजी सफ़ाई जो ख़्यालु था कनि त इन्हनि मां कहिड़ा वायरल डिज़ीज़ या कहिड़ियूं बीमारी थी सघनि थियूं जेके वबाई सूरत में विचार करे सघजनि थियूं त उन्हनि बीमारियुनि खां या कीअं बचिजे हिन जी सफ़ाई कीअं कजे त इहे बीमारियूं बि न थियनि हाणे इन में ज़रूरी ॻाल्हि इहा त असांखे खपे त जेॾीमहिल गोश्ते रखूं उनमें तमामु सफ़ाई सां ऐं पैक करे ऐं बाक़ाइदा उन ते लिब लॻाइजे उनखे ॾेई जे जंहिं वटि वठी वञिणो आहे त उनखे लिखी बि छॾियूं त बहितर आहे त बाबा हीअ ऐं तंहिंखां कचिरो बचे थो उनखे असां खपे त या त उन्हनि खे डिस्पोज़ चङी तरह सां जेके आहिनि उते करियूं न त उनखे खाद जी शकल में वणनि में लॻाए छॾियूं ऐं इहो कोशिशि कजे त हीअ सफ़ाई बि अधु ई मान इने में आहे ऐं इन करे जरासीम पैदा थियनि था जंहिंमें बैक्टीरिया आहिनि जेके वायरस आहिनि

इन्हनि बीमारियुनि खां बचण लाइ असांखे हर तरीक़े सां जेको सो बचणो पवंदो न सभु टाइम बि ख़तमु थी वियो आहे ऐं ज़ाहिर तव्हांखे बि कुझु पंहिंजे ईद जे हवाले सां दोस्तनि यार निभिरणो आहे असांखे बि वञिणो आहे मूंखे ॿुधायो त रुॻो ॿ टे माण्हू जेके आहिनि उन्हनि जे लाइ जेके ब्लड प्रेशर जा माण्हू आहिनि पहिरीं बि मां ॻाल्हि कयूं या शुगर जा माण्हू आहिनि उन्हनि खे तव्हां ॿ शयूं या चारि शयूं या जेके बीमारियुनि जे जिगर जा मरीज़ आहिनि या दिलि जे बीमारियुनि जा मरीज़ आहिनि उन्हनि छा एडवाइज़ कंदो कहिड़ा एहतियात कनि बसि उन लाइ हिकिड़ो तव्हां त सफ़ाई सां गॾु गॾु पंहिंजी दवा लाज़मी खाइनि नंबर वन ॿी ॻाल्हि इहा त रुगो अवेलेबिलिटी जे हिसाब सां न खनि बल्कि ज़रूरत जे हिसाब सां खनि ऐं आराम सां चॿाए साफ़ु सुथिरो खाए ऐं टी ॻाल्हि इहा त उन उन ॾींहुं वर्ज़िज एक्सरसाइज़ ज़रूरु कनि चाहे कुझु बि थिए छो त उन ॾींहुं जेको आहे कमु न कंदा आहिनि तंहिं करे कैलरीस बचनि पिया ऐं उन सां गॾु गॾु जे महसूसु कनि त उहे एक्सरसाइज़ नथा कनि दवाई पंहिंजी मिस न कनि घटि मां घटि हा भई को तकलीफ़ थी त पोइ उन में को डॉक्टर सां ज़रूरु मशवरो कजे छो त हिन मौक़े में उहो कोलेस्ट्रोल वधी वेंदो आहे ऐं खाधे पीते खां जेको आहे उन में ब्लड ब्लड प्रेशर शुगर वधी सघे थो ऐं उन में कॉम्प्लिकेशन वधी सघे थो बसि मां त पंहिंजे इहो इहा पंहिंजे ॿारनि सां पंहिंजे दोस्तनि सां ऐं कुर्बानी करे ऐं कोशिशि करे हीअ प्रोग्राम बि ऐं टीवी खे बि इंजॉय कंदासीं तंहिंखां सवाइ जेको आहे थोरो वॉक वॉक बि कंदासीं ऐं इन सां ख़ुशी असांजी इहा कुझु बि दोस्तनि खे घुराईंदासीं कंहिं वटि मां पाण वेंदसि ज़ाहिर जेके मूंखां प उमिरि में वॾा आहिनि उन्हनि वटि मां ज़रूरु वेंदसि ऐं हिन में

डिस्ट्रीब्यूशन करू गोस्ट जो एक वैसा मिलन में शर्माइन जी गाल ना असा जे सब नाराज की हो जो खत्म करे जो तो मोहब्बत अगर रिवाज हो जाए नफरतों का हिसाब हो जाए जबरदस्त डॉक्टर इकबाल बड़ी मेहरबानी ता आसम रह ता मेहरबानी एक तो मेरे तरफ ता ताके ईद मुबारक ता बड़ी

पंहिंजे साथियुनि जे लाइ कुझु क़ुर्बानी ॾियणी पवंदी रुगो इहो न आहे त को ॿियो असां लाइ क़ुर्बानी ॾे पर असांखे बि कुझु न कुझु ॾियणो पवंदो इहा ई ख़ुशी आहे ऐं इन ई चए डॉक्टर साहिब जे हिननि ॻाल्हियुनि ते असां अमल कयो त पाण बि ख़ुशि रहो ॿियनि खे बि ख़ुशि रखो ऐं ॿियनि जे दुखु सुख में कमु अचो ऐं मुंहिंजे तरफ़ां हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे ईद मुबारक मुंहिंजी सॼी टीम जी तरफ़ां सिन टी वी नेटवर्क जे तरफ़ां तव्हां सभिनी खे ईद मुबारक तव्हां अलॻि करे ख़ुशि हुजो इन ते स्पेशल प्रोग्राम लाइफ लाइन जो वक़्तु पूरो थियो पंहिंजे मेज़बान डॉक्टर वाहिद बचपा इजाज़त ॾींदा अलाह हाफ़िज़